लोकसभा में शेड्यूल 8 में जब तक छत्तीसगढ़ी भाषा सम्मानपूर्वक दिल्ली के लोकसभा में शेड्यूल 8 में जब तक एकर नाम नहीं आही, दिल्ली के लोकसभा में रमेश बैस छत्तीसगढ़ी में नहीं बोल सके आज भी तक। ये सम्मान तब मिली जब छत्तीसगढ़ के, हमर छत्तीसगढ़ी भाषा ला, हमर छत्तीसगढ़ी ला लोकसभा के वो सूची में एक नाम जेन अभी अधूरा है, वो नाम जेन दिन जुड़ जाही, तेन दिन छत्तीसगढ़ यहाँ के विधानसभा में और दिल्ली के लोकसभा में भी वहाँ के सांसद बोल सकत हे, तो सही सम्मान छत्तीसगढ़ी के हमर मिली। एकर लिए प्रयास जारी रखना है, एकर लिए काम जारी रखना है। दिल्ली में जेन भी सरकार रहे, वो काम ला आगे बढ़ाए के प्रयास हमला करना है। आज मैं शुभकामना व्यक्त करे बर आए हूँ कि एला श्यामलाल जी के कुशल नेतृत्व में ये सारा काम, अभी बृजमोहन जी बतात रहिसे, माई कोठी से लेकर, थरहा से लेकर अब करगल छांटे काम तक है। करगल तो बोलो, पर करगल छांटे की जरूरत पड़थे। बिकट करगा है कहीं। श्यामलाल जानथे, मैं नहीं जानों। तो ये भाषा ना विशुद्ध छत्तीसगढ़ी माहौल में कोई राजनीति से दूर हट के, जैसे माता के काम होथे, तो लइका अपन महतारी के काम ला अपन जीव जान प्राण से ज्यादा करथे। तो छत्तीसगढ़ी भाषा के काम हमर महतारी के सेवा के काम है, एमे कोई राजनीतिक भेदभाव, बोली चाली कुछ करे के काम ही नहीं। जतका बेहतर समृद्ध हो सके, सरकार के जतका प्रयास हो सकत हे, आप मन की जो सुझाव आही, ओकर क्रियान्वयन करे के जवाबदारी हमर मन के हे। अभी तो कम से कम 4 महीना हे, आगे अब जैसे भगवान की कृपा हो तेन करही, मगर ये काम ला और विकसित करे की जरूरत है। आप मन मोर बहुत देर तक अगोरत रहे हो। 14 तारीख और 15 तारीख बहुत समय थे, वहाँ दूरदर्शन में जाके रिकॉर्डिंग और रिकॉर्डिंग में फिर टेलीविजन के रिकॉर्डिंग, भाषण के और रिकॉर्डिंग ऐसे होथे कि यहाँ तो बोलत हो तो कोई रीटेक नहीं होय। वहाँ एक भाषण ला 20 मिनट के तो 1 घंटा तक बार बार बोलवाथे वहाँ। एक शब्द ला गलत बोल दे, फिर वो पूरा के पूरा टेलीविजन। ओखर मारे मैं ह देरी करे हों, नाराज हो तो क्षमा कर देना। काबर 14 तारीख के, कल 15 तारीख के और 16 तारीख के राखी है। सबके शुभकामना, धन्यवाद। एक रमेश जी के और बाकी मन के प्रस्ताव रहिसे कि जैसे हिंदी पखवाड़ा पूरा देश में मनाथे, वैसने छत्तीसगढ़ी ला पुरस्कृत करे बर और हिंदी ला, छत्तीसगढ़ी भाषा ला हमर विधान यानी जन जन तक पहुंचाए बर ऐसे एक दिन तय होना चाहिए, जिसमें पूरा प्रदेश में हमर छत्तीसगढ़ी भाषा के, जैसे हिंदी के लिए एक दिवस हमन मनाथन, वो तारीख का हो सकत हे, एकर वो दिवस में छत्तीसगढ़ी के एक दिन पूरा प्रदेश में, देश में आयोजन करके छत्तीसगढ़ी भाषा ला समृद्ध करे बर, राजभाषा ला समृद्ध करे बर एक दिवस, छत्तीसगढ़ी दिवस के रूप में, दिन के रूप में, तिथि के रूप में ओला मनाए के लिए निर्णय लेके बस क्रियान्वयन करना है। और आप सब ला धन्यवाद।